ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः ऐं ह्रीं श्रीं हूं यं श्रीं श्रौं श्रं नमः।
ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रौं नमः
ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः। ऐं ह्रीं श्रीं हुं यं श्रीं श्रौं श्रं नमः।